हेलो संगवारी हो, मैं ह आए हव आज खेत बहुत दिन म घूमे बर। बोआए हे तेन खेत साइड आए हव, अउ रोपा लगे हे तेन खेत साइड नहीं हव। आज खेते देखे ले आए हव, राहेर भी देखे ले आए हव। राहेर म एदे देखत हव कइसना हवय राहेर म, अउ सोयाबीन राहेर डाले हन, एला रोपा लगाए हन। मामा मन देखत हव, ओ साइड के सोयाबीन देखे लगे हे कि कइसना जगे हे। बहुत दिन बाद ब्लॉग बना संगवारी हो, कैसा अच्छा नहीं होई, कपड़ा नहीं पहने से कोई बात नहीं, बस छत्तीसगढ़िया सबले बढ़िया रहिथे संगवारी हो। आप मन वीडियो में बने रहू अउ आसपास के नजारा देख लो, देख लो। ये देश के नजारा, ये धान पानी की कमी भी होत हे, घाम चकचक ले करत हे। ओ साइड सोयाबीन बरी हे, बाहे ये धान निंदाए नहीं हे, बस लेई में बो दे रहन संगवारी हो, एला रोपा लगाए। सही आथे ह, आप देख सकत हो संगवारी हो, पानी की कमी हो गए हे, पूरा सूखा हे। देख लो, चलो सोयाबीन ला दिखात हव कि कइसना जागे हे। ए तीर हमन पानी पलोत रहन, कसे ती गड्ढा कोड़े रहन। ये देखो सोयाबीन के कुछ कंडीशन अइसना हे। देख लो, ये पूरा टिकरा भर में बोए हन सोयाबीन अउ राहेर हवे साथ में। अभी धान कइसे थोड़ा पकलियाए असन लगत हे, कुछ हरा परसेंट हरा भरा हे। बाद में पूरा राहेर लगाए दे हन। आप मन हमार ब्लॉग में बने रहू। फेस ला नहीं दिखा पात हव, काबर के मैं बैक कैमरा हूँ, इतना टाइम सामने कैमरा में रहे हूँ। एला एखर सेती बांधे रहेन, पानी ज्यादा हो गे रहिस त ओवरफ्लो के कारण फूट गे रहिस हे, ओमा ला अइसे भग गिस पानी। त अउ दिखाना चाहत हूँ, ए देख, एला बोए वाले धान हे संगवारी हो, अभी ह रोपा वाले, त एखर बर पानी के जरूरत हे। ए तीर तार म पानी ये नहीं हे, कहीं ले पानी लाने जाए, पता नहीं। अब ऊपर वाले मेहरबान रही त हो जाही पानी। एके ठा डोलिया आए, बीच ला खंड दे हे, म पानी भरी के। देख लो अब, अउ आगू डहर आप मन ला हम दिखाथन सोयाबीन के अउ ओ साइड के हालत ला कइसना हे। अब देखत हन त अब भगवान करे त जल्दी पानी आ जाए। देखो पूरा टाट आ गे हे, पूरा सूखा। आप मन जइसे देख सकत हव, सोयाबरी राहेर बिल्कुल लगा दे हन। पता नहीं अब एनू ला पानी के जरूरत हे, ओतेक ज्यादा हरा भरा नहीं हे। आप मन देख सकत हव कइसना हवे। अउ देखो, परसों एला बियासी करे ला आए रहेन, पानी घट गे रहिस हे, कम पानी बियासी कर दे, धान ए तरह हो गे हे। अब एला ले झल कइसे फोरियाबो संगवारी, जब तक कि पानी नहीं आही तब तक पानी जल्दी बला दव, पूरा धान मार खा जाही। अब हमन छाए म आ गे हन। ये देख, जतना नजर जात हे सोयाबीन राहेर बरी बोआ हे। ठीक, ये हमार नोहे संगवारी, ममा के हरे। ममा ह बहुत मंडल हो जाही राम। हमार गांव म पूरा जमीन ल दिया के लेके कमात हे पूरा। त सोयाबीन राहेर के जरूरत पड़ही, त इही ल बताहव। त आज के हमार ब्लॉग कइसे लगिस, एला कमेंट म जरूर बताहव अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लो संगवारी हो।